अग्निपथ योजना के खिलाफ कांग्रेस के देशव्यापी प्रदर्शन। कांग्रेस राज्य के सबो 90 विधानसभा म करिस सत्याग्रह। मुख्यमंत्री भूपेश दुर्ग के पाटन म सत्याग्रह म होइस शामिल। सबो मंत्री अउ विधायक अपन-अपन विधानसभा क्षेत्र म अग्निपथ योजना के करिस विरोध। कोरोना संक्रमण के दर चिंताजनक। रविवार के कोरोना संक्रमण के दर रहिस 2.17 प्रतिशत। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के बाद ओकर भतीजा अउ सरगुजा जिला पंचायत के उपाध्यक्ष आदित्येश्वर शरण सिंहदेव भी आइस कोरोना के चपेट म। कवर्धा जिला मुख्यालय ले लगे भागूटोला गांव के एके परिवार के बुजुर्ग अउ लइका समेत नौ लोगन फूड पॉइजनिंग के शिकार। करील खाए के बाद सबो लोगन एक-एक करके उल्टी अउ पेट दर्द ले रहिस परेशान। सूचना के बाद डायल 112 के पुलिस टीम संजीवनी एक्सप्रेस 108 लेके पहुंचिस घटना स्थल। कोरबा हरदी बाजार पुलिस चौकी अंतर्गत ग्राम सिरली तीर पितली नदी के पुल के रेलिंग ल तोड़त ट्रेलर चालक गाड़ी समेत गिरिस पुल के नीचे। ट्रेलर ड्राइवर रहिस नशा के हालत म। घटना घटे के बाद ड्राइवर मौका ले अपन जान बचा के होइस फरार। रायपुर म बनाए गइस दुनिया के सबसे बड़का कॉफी पेंटिंग। रायपुर के कलाकार शिवा मानिकपुरी ला बना के तैयार करे म लगिस 10 दिन के समय। Guinness book of world record म ये कलाकृति के नांव होही दर्ज। शिवा ह पेंटिंग म उकेरे हे अपन मां के तस्वीर। महासमुंद के थाना बागबाहरा के ग्राम खोपली म पति ह पत्नी के करिस हत्या। मामूली विवाद म खिलावन मेहर ह कुल्हाड़ी से वार करके अपन पत्नी ल उतारिस मौत के घाट। घटना के सूचना म मौका म पहुंचे पुलिस ह आरोपी पति ल करिस गिरफ्तार। नवा सत्र म स्कूल खुले के बाद राजधानी रायपुर म बस के फिटनेस के जांच करे जुटिस ट्रैफिक अमला। स्कूल बस के फिटनेस जांच के अलावा वाहन चालक के भी करे गइस स्वास्थ्य परीक्षण। उहें, बस के फिटनेस जांच नइ कराए म होही कार्रवाई। कोंडागांव जिला के माकड़ी जनपद पंचायत के ग्राम लुभा म तेंदुआ ह घुसरिस ग्रामीण के घर। गांव म तेंदुआ घुसे के खबर फैले म दहशत के माहौल। वन विभाग के टीम मौका म पहुंच के तेंदुआ ल पकड़ के देर रात जंगल कती रवाना करे म टीम रहिस सफल। राजनांदगांव म गेवरा रोड से इतवारी जाए वाला शिवनाथ एक्सप्रेस रात करीब 2 बजे डोंगरगढ़ रेलवे स्टेशन के लाइन नंबर 4 म पहुंच के अचानक होइस डीरेल। इंजन से लगे हुए एसएलआर कोच पटरी से उतर गइस। कोच ला अलग कर ट्रेन ला करे गइस रवाना, नइ होइस जान माल के नुकसान। नक्सल प्रभावित सुकमा म शुरुआती बरसा म ही होइस जनजीवन प्रभावित। 12 घंटा ले जगरगुंडा के आवागमन रहिस प्रभावित। सड़क म गाड़ी फंसे ले बुरकापाल तीर लगिस लंबा जाम। नक्सल प्रभावित इलाका होए ले पाछू 6 साल म भी 52 किलोमीटर सड़क अधूरा। अंबिकापुर केंद्रीय जेल म एक कैदी ह फांसी लगा के करिस आत्महत्या। बाथरूम म कैदी ह लगाइस फांसी। मृतक के नाव हे लुकनू राम। लुकनू राम हत्या के आरोप म काटत रहिस सजा। बस्तर जिला म एक चोर ह करिस अनूठा चोरी। चोर ह पूरा के पूरा एक बस के करिस चोरी। हालांकि बोधघाट पुलिस जगदलपुर के नवा बस स्टैंड ले बस चोरी करइया चोर ल करे हे गिरफ्तार। बताए जावत हे कि चोर ह बस ल छुपा दिए रहिस जंगल भीतर। जशपुर के बागबाहरा थाना के खूंटापानी म खेत के जुताई करत एक ट्रैक्टर अनियंत्रित होके पलटिस। ट्रैक्टर के चपेट म आए ले चालक के मौत। पुलिस मौका म पहुंच शव ल भेजिस पोस्टमार्टम बर। बिलासपुर के कोटा ले छेड़छाड़ के मामला आइस आघू। आमा तोड़े गए नाबालिग ले युवक करिस छेड़छाड़। नाबालिग के चिल्लाए ले डर के मौका ले होइस फरार। शिकायत के बाद फरार आरोपी ल बेलगहना पुलिस चंद घंटा म करिस अरेस्ट। कांकेर के भानुप्रतापपुर के ग्राम केवटी म धान खरीदी केंद्र म 67 लाख रुपया के हेराफेरी मामला म पुलिस ह चार लोगन ल करिस गिरफ्तार। खाद्य विभाग जांच के बाद धान खरीदी घोटाला म संलिप्त चार लोगन के खिलाफ भानुप्रतापपुर थाना म करवाए रहिस एफआईआर दर्ज। धमतरी म अपन सात मांग ल लेके 40 गांव के किसान करिन कलेक्ट्रेट के घेराव। सिंगपुर सहकारी सोसाइटी म 500 टन डीएपी खाद के हे मांग। किसान मन बर खाद्य उप पंजीयक के जुबान होइस बेलगाम। खाद्य विभाग के उप पंजीयक के व्यवहार ले गुस्साइस किसान। स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम नवागढ़ म प्रवेश उत्सव कार्यक्रम म बतौर मुख्य अतिथि के रूप म संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे सहित जिला के कलेक्टर विलास भोसकर, संदीपन, एसपी धर्मेंद्र छवाई होइस शामिल। संसदीय सचिव अउ एसपी कलेक्टर के स्वागत जिला शिक्षा अधिकारी अरविंद मिश्रा सहित स्कूल के प्रिंसिपल अउ लइका मन पुष्प गुच्छ ले करिस स्वागत। महासमुंद जिला म लूट अउ चोरी के वारदात नइ लेवत हे थमे के नाव। बीते रात फेर राष्ट्रीय राजमार्ग 53 म पिथौरा काठी ढाबा तीर बदमाश मन कृषि केंद्र के संचालक के संग करिस मारपीट अउ लूट। कृषि केंद्र संचालक कुलेश्वर सिन्हा ले लाठी डंडा ले मारपीट कर करीब 4000 नगद अउ 25,000 कीमत के मोबाइल लूट होइन फरार। मामला के शिकायत म पिथौरा पुलिस जांच म जुटिस। छत्तीसगढ़ सरकार ह शिक्षित युवा मन ल नौकरी देहे बर कसिस कमर। चिन्हित जिला के कलेक्टर ल पत्र लिख सब्बो पात्र शिक्षित युवा के जिला म तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के रिक्त पद म सीधा भर्ती बर दिस निर्देश। प्रदेश म कोरोना वायरस के बाढ़त प्रकोप ल देख एक बार फेर स्वास्थ्य विभाग हो गए हे अलर्ट। कोरबा जिला म टीकाकरण अभियान ल लेके चलिस टीकाकरण महाअभियान। जिला म लगभग 457 बनाए गए रहिस टीकाकरण केंद्र, जेमा शत प्रतिशत लोगन मन लगवाइस टीका। ब्लॉक स्तर म बात करिन त कोरबा विकासखंड म 165 केंद्र करे गए रहिस चिन्हांकित, जेमा छूटे सबो लोगन टीका लगवा के ये अभियान ल बनाइस सफल। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।